बिस्मि रब्बिश्शुहदा रब्बना अफ्तह बैनना व बैन कौमिना बिलहक़ व अंत खैरुल फातिहीन। प्रोग्राम इश्क़ हुसैन में मावा जो मेज़बान अब्दुल मोमिन मेमन। इन्नमा युवफ़्फ़स साबिरून अजरहुम बिग़ैरि हिसाब। जेके पंहिंजे नज़रियनि ते साबित क़दम रहंदा आहिनि ऐं पंहिंजे नज़रियनि ते अल्लाह जे हुक्म ते आदो सिरड़ो निमाए सिर घोरे छॾींदा आहिनि, अल्लाह साईं उन्हनि खे पूरो पूरो अजुर अता फ़रमाईंदो आहे। सानिह करबला ही तारीख़ जो हिकु अहिड़ो सरमोड़ वाक़ियो आहे जंहिंजे तुफ़ैल कुर्रे अर्ज़ अॼु क़ुरानी अनवारात सां मुनव्वर आहे। शजाअत, सदाकत, अदालत ऐं समाहत जा उहे दास्तान धरतीअ जे ख़िते ते नक्श थी चुका, जिन खे सारींदे न सिर्फ़ दिलियूं चिकनाचूर थी वञनि थियूं, बल्कि गॾोगॾु इंसानी अज़मतुनि जा मीनार बि तसव्वुर जी दुनिया में एॾा बुलंद थींदा वञनि था जेके रहंदी दुनिया ताईं ज़ालिम ऐं मज़लूम जे कशमकश खे हमेशह शह ॾींदा रहनि था ऐं मज़लूम बेसरो सामान हथें ख़ाली ऐं निहत्तो हुजण जे बावजूदु हिन दिलगदाज़ वाक़े जे शह ते उथी पवे थो ऐं बातिल खे ललकारींदो उन खे मेसारण जे लाइ संदरो ॿधी मैदान में अॼु बि ईंदो रहे थो। शहादत हुसैन सलामुल्लाह अलैहि धरतीअ जी हिकु अहिड़ी हक़ीक़त आहे जंहिं हक़ीक़त जे तुफ़ैल पूरी काइनात खे अॼु बि माना मिलियल आहे। अंबिया अलैहिमुस्सलाम जो सिलसिलो हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ते इख़्तिताम पज़ीर थिए थो ऐं हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अल-यौम अकमलतु लकुम दीनकुम जो ऐलान फ़रमाए जॾहिं रफ़ीक़ आला सां विसाल फ़रमाइनि था त उन्हनि जे नज़रिए मुताबिक़ क़ुरान जा उसूल धरतीअ ते नाफ़िज़ थियनि था। लियज़अ अन्हुम इसरहुम वल अग़लाल अल्लती कानत अलैहिम, त इंसानियत जे पुठीअ ते जेके तशद्दुद जा बोझ सथियल हुया, इंसानियत जे कंध में जेके ग़ुलामीअ जा ज़ंजीर पियल हुया, सभु टुटी चुका हुआ। ज़रब हैदरीअ सां उन्हनि खे बका मिली शहादत हुसैन जे लाल लहूअ जे तुफ़ैल, जंहिंजे करे अॼु बि इंसान जेको ग़ुलाम आहे पंहिंजी आज़ादीअ जे लाइ, पंहिंजी ख़ुशहालीअ जे लाइ, धरतीअ जे तरक़ीअ जे लाइ हमेशह मैदान कारज़ार में रहण जे लाइ तयारु आहे। हज़रत हुसैन साईं खे जॾहिं शिद्दत सां अहसासु थिए थो त मुंहिंजे नाना जे दीन खे मसख़ करण जे लाइ कुझु बदबख़्त शख़्स उन जी ख़िलाफ़त ऐं इमामत जी वारसी जो पड़ादो गूंजाइनि था त हुननि जी गैरत जेनेटिकली फितरी तौर ते भड़को थी खाए ऐं मैदान कारज़ार में अचण जे लाइ पाण बातिल खे ललकारण ख़ातिर निकिरी पवनि था। कूफ़ो जेको मुहिबान अहल बैत जो मरकज़ जी दावा थो करे, कूफ़ो जेको शियाने अली सां भरपूर हुयो, उतां जॾहिं हज़रत हुसैन साईं खे पए दर पए लगातार पैगाम अचनि था त अवां अची इंसानियत जे आज़ादीअ जे बका
सरमाएदारनि जे मॻीअ खे धूड़ में मिलाइण जे लाइ इंसानियत जे ख़ुशहाली ऐं तरक़ीअ जे वेरनि खे वढण जे लाइ तशरीफ़ फरमा थियो। हज़रत हुसैन साईं जॾहिं पंहिंजे सोट हज़रत मुस्लिम बिन अकील खे रवानो कनि था त उन्हनि सां जेके तअदियूं कयूं वञनि थियूं, उन्हनि सां जेके नाजाइज़ियूं कयूं वञनि थियूं, उन्हनि इंसान दुश्मन ऐं अहल बैत अतहार जे वेरनि जे हथां हज़रत हुसैन साईं ताईं जॾहिं उहे पैगाम पहुचनि था त हुननि जे लाइ ॿी का बि वाट नथी रहे ऐं पाण फरमाइनि था ला ऐश फिल हयात बअद हाउलाए, सॼणनि खां सवा कहिड़ी ज़िंदगी आहे। हाणे त मैदान मल्हाइबो ई, पर छाकाणि त पाण ख़ातमुल अंबिया जा खूनी तौर ते रत जे हवाले सां हक़ीक़ी वारिस आहिनि, जंहिंजे करे इत्माम हुज्जत उन्हनि जे लाइ तमामु ज़रूरी हुयो। उन्हनि विख विख ते अशकिया खे, बदबख़्तनि खे बार बार पुकारियो त तव्हां मुंहिंजा रस्ता बंदि करण जी कोशिशि न कयो, तव्हां मुंहिंजे खून जे तवसुत सां पंहिंजे लाइ जहन्नम खे लाज़िम न कयो। वक़्तु आहे मुड़ी वञो, मुंहिंजा रस्ता साफ़ कयो। पर हू शख़्स जॾहिं बाज़ नथा अचनि ऐं इब्न ज़ियाद जेको कूफ़े जो गवर्नर थियो आहे, उनखे अमर बिन सअद खे ख़त थो मोकिले त हज़रत हुसैन साईं खे कंहिं बि सूरत में रिआयत नाहे ॾियणी। ऐं उन ख़त जे आधार ते जॾहिं हज़रत हुसैन साईं ते सख़्तियूं कयूं थियूं वञनि त हुर जेको हज़रत हुसैन साईं जे पीछे में आहे, ताक़ुब में आहे, उहो हज़रत हुसैन साईं सां गॾु गॾु ईंदो थो रहे ऐं हज़रत हुसैन साईं खे मुकमिल तौर ते मुहिब्बे अहल बैत हुजण जे नाते आछींदो थो रहे त राति जे पहर में तव्हां रवाना थी वञो, मां तव्हांजे लाइ रस्तो साफ़ थो कयां, मां तव्हांजो ताक़ुब न कंदुसि। त हज़रत हुसैन साईं क़ज़ा ते रज़ा ॾेखारींदे उन जी आछ खे ठुकराए था छॾनि ऐं मैदान मल्हाइण जे लाइ हर वक़्तु तयारु था रहनि। हज़रत हुसैन साईं जॾहिं नैनवा खां करबला जे तरफ़ अचनि था त हज़रत हुसैन साईं जे चपन मुबारकनि ते कुझु दर्दनाक अशआर तरी था अचनि ऐं सैयदना हज़रत अली अकबर, हज़रत हुसैन जा वॾा नींगर, उहे जॾहिं पंहिंजे बाबा खां पुछनि था, सैयद शुहदा, सैयद शबाब अहलिल जन्नह, इमाम आली मक़ाम हज़रत हुसैन साईं खां त बाबा साईं एॾा दर्दनाक शेर पिया पढ़ो। ख़ैरियत हज़रत हुसैन साईं पंहिंजे फ़र्ज़ंद अकबर खे फ़रमाइनि था हाज़ा मौज़िउ करबिम व बलाइन, हाज़ा मनाख़ रिकाबिना व महत रिहालिना व मक़तल रिजालिना। मुंहिंजा पगदार पुट, इहो ई मक़ाम आहे जेको करबो बला आहे, इहो ई माॻ आहे जिते असांजा रिकाब बीह रहंदा, इहो ई माॻ आहे जिते असांजूं सवारियूं कूच कंदियूं ऐं इहो ई मक़ाम आहे जिते असांखे जे मथां तक़दीर जो अज़ली कलम लागू थींदो ऐं शहादत जो जाम नोश कंदासीं। ही लफ़्ज़ मुंहिंजा न आहिनि, बल्कि मुंहिंजे बाबा इमाम अली जुल मुर्तज़ा रज़ी अल्लाह अन्हु जन जा आहिनि। जॾहिं पाण जंग सफ़ैन तां मोटनि पिया त हितां गुज़रंदे मूं हुसैन खे बाबा जन फ़रमायो हुयो त हिन ई जाइ ते तव्हां सां बदबख़्त माण्हू नाजाइज़ियूं कंदा, तव्हांखे जाम शहादत नोश कराईंदा, उन वक़्तु अव्हांजी छा तरदीद हूंदी, पंहिंजे रवैयनि में कहिड़ो रद्द अमल ॾेखारींदा। हज़रत हुसैन साईं पंहिंजे अज़ीम तरीन वालिद खे सैयदना हज़रत अलीअ जे हुज़ूर में जेके अल्फाज़ फ़रमाइनि था जवाब में,
उहे अल्फाज़ सैयदना हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम जे क़ुर्बानीअ जी यादि ॾियारनि था। जॾहिं हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम पंहिंजे फ़र्ज़ंद खे फ़रमाइनि था त मां तोखे अल्लाह जी राह में घोरण जे लाइ ज़िबह करे रहियो आहियां, त हज़रत इस्माईल अलैहिस्सलाम वराणनि था बिल्कुलु जीअं तव्हां चाहियो था तीअं कयो, तव्हां मूंखे बिल्कुलु साबरीन मां पसंदि हो। हज़रत हुसैन साईं बि पंहिंजे बाबा हज़रत अली साईं खे उहे ई अल्फाज़ वर्जाइनि था त बाबा साईं मां पंहिंजे जद अमजद हज़रत इस्माईल वांगुरु सबुरी कंदुसि। हज़रत अली साईं फ़रमायो बिल्कुलु सबुरी करिणो आहे। इन्नमा युवफ़्फ़ा साबिरून अजरहुम बग़ैर हिसाब, छाकाणि त साबरीन खे अल्लाह साईं बेहिसाब अजुर अता फ़रमाईंदो आहे। 2 मुहर्रम 61 हिजरीअ ते हज़रत हुसैन साईं इंसानियत जे आज़ादीअ जे बक़ा ख़ातिर कैसरियत ऐं किसरवियत जे वर्जाह खे ॿुंडो ॾियण जे लाइ धरतीअ तां फ़िरौनियत, निमरूदियत, अबू जहलियत ऐं सफ़ाकियत खे हमेशह ख़तमु करण जे लाइ अची करबो बला जे सरज़मीन ते पंहिंजा ख़ैमा खोड़नि था। उते इब्न सअद जे निगरानीअ में बदबख़्तनि जो जेको इब्न ज़ियाद पारां काफ़िलो मोकिलियो आहे, उहे हज़रत हुसैन साईं खे ललकारनि था त तव्हां हिते ख़ैमा छो खोड़िया आहिनि, तव्हांखे कंहिं इजाज़त ॾिनी आहे। उन्हनि बदबख़्तनि खे छो इहा ॻाल्हि ज़हन में न पए आई त अहल बैत अतहार कुर्रे अर्ज़ जा ग़ैर मशरूत वारिस आहिनि। ही केरु हुया जेके इन हद ताईं जसारत कनि पिया जो धरतीअ जे पंहिंजे वक़्त जे मौजूद सरदार खां सवाल करण जी जुरत करे वेठा आहिनि त तव्हां हिते छो वेठा आहियो। हज़रत हुसैन साईं का बि हल्की ज़ुबान इस्तेमालु नथा फ़रमाइनि ऐं इब्न सअद खे वराणनि था मां कूफ़े में जॾहिं आयुसि ऐं मूंखे घुरायो वियो, बार बार मूंखे निदाऊं ॾिनियूं वयूं त तव्हां अची इंसानियत जी आज़ादी, ख़ुशहाली, तरक़ी ऐं दीन जे बक़ा ख़ातिर असांजी वाहर कयो, असांजी वारसी कयो। मां पंहिंजे सिर नाहियो आहियां, मूंखे हिते घुरायो वियो आहे। त हज़रत हुसैन साईं ॾांहुं जॾहिं इन क़िस्म जी गुफ़्तगूअ जूं वरंदियूं अचण लॻियूं त हू शर्मिंदा थियण लॻा। शर्मिंदगीअ सबबि जॾहिं इब्न ज़ियाद जे मजलिस में हिकु शरीर बदबख़्त अब्दुल्लाह शहजी आयो ऐं उन शख़्स हज़रत हुसैन साईं ॾांहुं वार करण जी कोशिशि कई त हज़रत अबू समामा उनखे रोके वरितो। इब्न ज़ियाद खे जॾहिं मुसलसल ख़बरूं पवण लॻियूं त हज़रत हुसैन साईं मैदान मल्हाइण जे लाइ हर वक़्तु तयारु आहिनि, त उन बदबख़्तीअ में वधीक पाण खे मुब्तला कंदे ऐं इब्न सअद खे हुकुम ॾिनो त अहल बैत किराम जे ख़ैमनि ताईं पाणी न पहुचणु घुरिजे। फ़ुरात जे धारा जी कंधीअ ते हुन शख़्स पंहिंजा 500 मुसल्लह बदबख़्त माण्हू पहिरे तौरु बिहारे छॾिया। हज़रत हुसैन साईं जॾहिं ॾिसनि था त पाणी खुटी वियो आहे त पंहिंजे भाउ हज़रत अब्बास साईं खे 30 सवार ऐं 20 प्यादा साथी ॾेई पाणी खणी अचण जे लाइ रवानो फ़रमाइनि था। हज़रत अब्बास साईं उन्हनि 500 मुसल्लह सिपाहियुनि जे लश्कर में ट्राकोड़ो विझी ऐं हिम्मत ऐं जवान मर्दीअ सां पाणीअ जूं मशकूं भरे था अचनि। हज़रत अब्बास साईं जॾहिं हिन में कामयाबु थियनि था त हज़रत हुसैन साईं खे इत्मीनान नसीब थिए थो। उन खां पोइ इब्न सअद ऐं हज़रत हुसैन जे विच में जेके गुफ़्तगूअ जा मरहला अचनि था त करबला जे मैदान में हिकु जाइ मुक़ररु करे ऐं उन्हनि ते पंहिंजनि सवारनि खे, पंहिंजनि मुहाफ़िज़नि खे पासे ते रखी इब्न सअद ऐं हज़रत हुसैन साईं जे विच में गुफ़्तगू थी थिए। इब्न सअद खे हज़रत हुसैन साईं इत्माम हुज्जत जे लाइ उनखे जहन्नम रसीद थियण खां बचाइण जे लाइ फ़रमाइनि था त मूंखे
रस्तो ॾियो त मां धरतीअ जे कंहिं बि कुंड में वञी पंहिंजी पुरअमुन ज़िंदगी गुज़ारींदुसि ऐं दीन जी ख़िदमत कंदो रहंदुसि। या मूंखे यज़ीद जे आॾो पेश थियण जो मौक़ो ॾिनो वञे त जीअं मां उनखे मुंहं ते शर्माए सघां त तूं ही कहिड़ा पेर वरिता आहिनि जो मुंहिंजे नाने जे आख़िरी पैगाम क़ुर पाक जे अहकामनि जी तहरीफ़ कंदे इंसानियत खे ग़ुलामीअ में जकड़ण जे लाइ ईंदड़ दौर में साम्राजी क़ुवतुनि ख़ातिर तूं रस्ता कुशादा पियो करें। ऐं टी आछ इहा आहे त तव्हां मुंहिंजे लाइ मैदान कारज़ार संभालियो आहे त मां तव्हां सां महादो अटकाए ऐं जाम शहादत पी वञा। इब्न सअद ते उन जे गुफ़्तगूअ जो जॾहिं असर मुरतब थिए थो त उन जो पैगाम जॾहिं इब्न ज़ियाद जे दरबार में पहुचे थो त उते हिकिड़ो शख़्स आहे बदबख़्त जंहिंजो नालो आहे शिमिर। कुन्ना मअल हुसैन बिन नहर करबला फ़नज़र इला शिम्र ज़िल जौशन फ़क़ाल सदक़ अल्लाहु व रसूलुहु क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का अन्नी अंजुर इला कल्बिन अबका यलिज फ़ी दम अहल बैती व कान शिम्र अबरस। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे ॾोहिटे साईं इमाम आली मक़ाम जॾहिं शिमिर मलउन खे ॾिसनि था त फ़रमाइनि था मुंहिंजे नाना सच फ़रमायो हो त हिकिड़ो बगो कुतो अची मुंहिंजे अहल बैत जे पाक खून में पंहिंजो वात ॿोड़ींदो। शिमिर बग जे मर्ज़ में वरितल हुयो जंहिंजे करे हुज़ूर जन उन्हनि खे बगो कुतो करे पुकारियो हुयो। इब्न ज़ियाद खे शिमिर जॾहिं भड़कायो हो त हज़रत हुसैन साईं खे का बि वाट नाहे ॾियणी त हज़रत मुहम्मद बिन अमर बिन हसन इहा रिवायत फ़रमाई। ऐं आख़िरकार 9 मुहर्रम ते हिकु वक़्तु हज़रत हुसैन साईं मुंहुं मुननि में विझियूं आरामी आहिनि त इब्न सअद पंहिंजे लश्कर खे हुकुम थो करे त अहल बैत ते हमिलो कयो वञे। जॾहिं उहे धोकींदा था अचनि त साइण ज़ैनब सलामुल्लाह अलैहा पंहिंजे भाउ ॾांहुं डोड़ंदी अची उन्हनि खे जाॻाए थी त मुंहिंजा भाईजान दुश्मन काहींदो पियो अचे ऐं तव्हां आरामी आहियो। हज़रत हुसैन साईं फ़रमाइनि था इन्नी रअयतु रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़िल मनाम फ़क़ाल ली इन्नक लतरूह इलैना। हींअर मूं ख़्वाब में ॾिठो आहे मुंहिंजा साईं मुंहिंजे घर में आहिनि, मां उन्हनि जे हुज़ूर में हाज़िर आहियां। मूंखे फ़रमाइनि था त इझो मुंहिंजा पुटड़ा तूं सुतती असांजे हुज़ूर में अची राहत माणींदे। ऐं हज़रत हुसैन साईं रज़ी अल्लाह अन्हु जन पंहिंजी भेण हज़रत सैयदा खे फ़रमाइनि था त तव्हांखे घबराइण जी का बि ज़रूरत नाहे। सैयदा हिकु पाक घराणे जी पाक बीबी आहे ऐं उन्हनि जे मिज़ाज ते औरतानी रिकत ग़ालिब थी वञे। फ़रमाइनि थियूं या अख़ता या वैलता, ओ मुंहिंजा भाउरा, ओ मुंहिंजा मज़लूमड़ा, ओ मुंहिंजा सरदार। हज़रत हुसैन साईं रज़ी अल्लाह जन उन्हनि शख़्सनि खे ओॾी महिल मुंहुं टोड़ जवाबु ॾियण जे लाइ हज़रत अब्बास साईं खे पंहिंजे भाउ खे बदबख़्तनि जे लश्कर ॾांहुं रवानो था कनि। उन्हनि खां पुछनि था तव्हांजो छा इरादो आहे त उहे शख़्स वरी बि साॻी ॻाल्हि था वरजाइनि त तव्हां यज़ीद जे हथ ते बैअत कयो, आण मञियो ऐं तव्हांजो रस्तो साफ़ कयो वेंदो। हज़रत हुसैन साईं उनखे फ़रमाइनि था इहो कीअं तो सुवालु पैदा थिए त जंहिं इंसानियत जी आज़ादीअ जे लाइ, जंहिं इंसानियत जे ख़ुशहालीअ जे लाइ, धरतीअ जे तरक़ीअ जे लाइ हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां वठी हज़रत नूह अलैहिस्सलाम खां वठी हज़रत इब्राहिम ऐं इस्माइल खां वठी आले याकूब खां वठी बनी इसराइल जे पैगम्बरनि खां वठी ख़ातमुल अंबिया हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताईं अल्लाह साईं नबूवत जो सिलसिलो जारी फ़रमायो। इंसानियत तदरीजी मरहलनि मां गुज़री इर्तिका जा मरहला तय करे जॾहिं हिन वक़्तु कामिल आज़ादी माणी आहे, रहलत शताए व सैफ़ जा सफ़र काटे जॾहिं इंसानियत अमुन ऐं भाईचारे सां सरशार थी चुकी आहे ऐं ख़ौफ़ खे ऐं बुख खे शिकस्त ॾेई चुकी आहे त ही शख़्स जेके
वरी उन्हनि बदबख्तनि जो काबिल खां वठी निमरूद खां वठी कारून खां वठी धरतीअ जे ॿियनि बदबख्तनि ताईं इंसानियत खे ताराज करण जे लाइ संदरा ॿधी बीठा आहिनि। ऐं मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो हक़ीक़ी वारिस आहियां। इन्हनि जे आॾो झुकी इंसानियत जे आज़ादीअ खे मां ताराज थियणु ॾियां, इहो सौदो महांगो आहे। मां कॾहिं बि बाज़ न ईंदुसि। मां इन्हनि ज़ालिमनि जे हथ ते हिकु ख़ुददार माण्हू, हिकु आज़ाद मंश माण्हू, पैगम्बर इस्लाम जे हज़रत आदम खां वठी आयल सबूरनि किताबनि ऐं सहीफ़नि जी वारसीअ जी हैसियत में कीअं थो इन्हनि शख़्सनि खे मां मोहलत ॾेई सघां त हू शख़्स मुंहिंजे नाना जे दीन जे उन आफ़ाक़ी पैगाम खे मसख़ करे ऐं धरतीअ ते इंसाननि खे ग़ुलाम बणाए पाण ख़ुदा बणिजी वेही रहनि। हज़रत हुसैन साईं जॾहिं उन्हनि खे इहो जवाबु मोकिले थो त हू शख़्स हलाक करण जे लाइ अचनि था, हज़रत अब्बास खे फ़रमाइनि था तव्हां उन्हनि खे चओ त अॼोकी राति असांखे मोहलत ॾिनी वञे त जीअं असां पंहिंजे रब जलील जे हुज़ूर में पंहिंजे सभिनी कोताहियूं असां नथा चई सघूं, पर इहा कसरे नफ़्सीअ जो हिकिड़ो तक़वा जो उहिञाण आहे। बख़्शिश चाहियूं ऐं अलाह जे हुज़ूर में इज्ज़ ऐं नियाज़ सां झुकूं, पंहिंजे नाना जे सॼे आल ते अंबिया अलैहिमुस्सलातु वसलाम ते सलातुस्सलाम मोकिले सघूं। उहा राति हज़रत हुसैन साईं जी मुकमिल इबादत में गुज़री आहे। उन राति जो उहो सॼो पस मंज़र हज़रत हुसैन साईं जे आॾो जंहिं अंदाज़ सां निर्वार थींदो हूंदो, छा त उन तसव्वुर जा रूह फ़रसा एहसासात हूंदा जंहिंमें हज़रत हुसैन साईं खे यकीन आहे त ही बदबख़्त मूंखे कंहिं बि सूरत में जीअण जे लाइ दान नथा ॾियनि ऐं मुंहिंजे आका जे उन्हनि फ़रमाननि खे मसख़ करण जे लाइ संदरो ॿधियूं बीठा आहिनि। हज़रत हुसैन साईं जॾहिं मुहर्रम जे आशूरे वारे ॾींहं ते 10 मुहर्रम सन 61 हिजरीअ में मैदान करबला में पंहिंजे ख़ैमनि में मौजूदु आहिनि त उन्हनि ख़ैमनि जे पोएं भर पाण हुकुम फ़रमायनि त बाहि जी खॾ खणी उन में बाहि ॿारी वञे त जीअं दुश्मन पोएं पासे खां हमिलो न करे सघनि। आख़िरकार जॾहिं हू शख़्स रिजज़िया शेर पढ़ंदे ऐं अचनि था, उन वक़्तु जेका सूरत हाल आहे, सजदों से नमाज़ों से ये रफ़अत की सहर है, रोने की तज़ल्लुल की इबादत की सहर है, हाय ये सहर रंजो मुसीबत की सहर है, आशूर मुहर्रम है, शहादत की सहर है, लुटने का तबाही का परेशानी का दिन है, औलाद पैगंबर की ये कुर्बानी का दिन है। ऐं इमाम आली मक़ाम हज़रत हुसैन साईं रज़ी अल्लाह अन्हु जन मर्दाना वार जॾहिं मैदान में लहनि था त हू शख़्स पंहिंजा बदबख़्त मुक़ाबले जे लाइ रवाना था कनि। हज़रत अब्दुल्ला इब्न मुस्लिम हज़रत हुसैन साईं खां इजाज़त था चाहिनि त सैयदा असां तव्हां ते सिर घोरण जे लाइ मांदा आहियूं। हज़रत हुसैन साईं इब्न मुस्लिम खे फ़रमाइनि था त अव्हांजे पीउ ऐं अव्हांजे ॿियनि नंढड़नि मासूमनि जी जेका शहादत थी चुकी आहे उहा असांजे लाइ इत्मीनान जो बाइस आहे। तव्हां वञो पंहिंजे ख़ानदान खे पालियो ऐं दीन जी ख़िदमत खे कयो, खे फ़िरोग ॾियो। हज़रत अब्दुल्ला इब्न मुस्लिम फ़रमाइनि था त साईं जेके अल्फाज़ अव्हांजा असांजे पीउ जे बाबति हुया, ला ऐश बअद हाउलाए फ़िल हयात, हाणे मुस्लिम खां सवाइ ज़िंदगीअ जो छा लुत्फ़ आहे त असां अव्हांजे बल ते जीऊं पिया, अव्हां खां सवाइ असांजी ज़िंदगीअ जो कहिड़ो लुत्फ़ आहे। हज़रत अब्दुल्ला इब्न मुस्लिम मैदान कारज़ार में बहादुराना वार अचनि था, छाकाणि त आले रसूल मंझि आहिनि, हज़रत अली साईं जा भाइटिया आहिनि। उहे पंहिंजे जवान मर्दीअ सां पंहिंजे तलवार जा जोहर ॾेखारनि था। वरी हज़रत अकील जा शहज़ादा था अचनि, उहे बि पंहिंजो सिर नज़राने में पेश कनि था। उन खां पोइ हज़रत हुसैन साईं जा भाउरा सैयदना हज़रत अबू बकर बिन अली, सैयदना हज़रत उमर बिन अली, सैयदना हज़रत उस्मान बिन अली, सैयदना हज़रत जाफ़र बिन अली मैदान मल्हाइनि था। उन खां पोइ जॾहिं उन्हनि जो सिर अल्लाह जे हुज़ूर में नज़राने तौरु मक़बूल थो थिए त सैयदना हज़रत इमाम हसन साईं जा फ़र्ज़ंद हज़रत अब्दुल्ला साईं
हज़रत क़ासिम साईं, हज़रत उमर साईं, हज़रत अबू बकर साईं, हज़रत हसन साईं पंहिंजे साईं खां इमाम आली मक़ाम हज़रत हुसैन खां इजाज़त था तलबिन त ला ऐश फ़िल हयात बअद हाउलाए, जेके असांजा शहज़ादा, जेके असांजा सॼण जाम शहादत नोश कंदा पिया वञनि, हाणे असांजी ज़िंदगीअ जो इन्हनि खां पोइ छा लुत्फ़ु आहे। उन्हनि खे हज़रत हुसैन साईं सीने सां लाहींदे इजाज़त ॾींदा था वञनि। सभु मर्दान वार अशकिया ऐं बदबख़्तनि जे लूमड़नि ऐं चालाकनि वारनि गिदड़नि जे लश्करनि में शींहं वांगुरु गजगोड़ कंदे हमला आवर थी उन्हनि खे जहन्नम रसीद कंदा वञनि था। पर छाकाणि त बदबख़्तनि जो लश्कर हज़ारनि में आहे ऐं हे शख़्स सिर्फ़ु आङुरियुनि ते ॻणण जेतिरा शहज़ादा आहिनि, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन जा वारिस आहिनि। कलीलम मा यअकिलून, अक़ुल वारा सम्झ वारा हर ज़माने में थोरा ई हूंदा आहिनि। अक्सर हम ला यअकिलून, बदबख़्त ऐं बदअक़लनि जी धरतीअ ते हर दौर में घणाई रहंदी ईंदी आहे। सभु जाम शहादत नोश कंदा था वञनि। उनखां पोइ हज़रत ज़ैनब रज़ी अल्लाह अन्हा जा शहज़ादा हज़रत मुहम्मद ऐं औन मैदान में लहनि था। उहे बि पंहिंजे तलवार जा जोहर ॾेखारींदे अहल बैत किराम जे खून सां निभाईंदे शहादत जो जाम पीअंदा था वञनि। ऐं हज़रत अब्बास अलमदार उथनि था। हज़रत अली अकबर ऐं हज़रत अली असगर बि मैदान में तशरीफ़ फरमा थियनि था। उन्हनि सभिनी खे जाम शहादत नोश करण जो अल्लाह साईं मौक़ो फ़रमाए थो। आख़िरकार हज़रत अब्बास अलमदार रज़ी अल्लाह अन्हु जन पंहिंजे ख़ैमनि जे मासूमनि जे उञ ते तड़पंदे ऐं फ़ुरात जो रुख़ कनि था। फ़ुरात जे रुख़ कंदे जॾहिं उते पहुचनि था त बदबख़्तनि जो जेको लश्कर आहे उहो उन्हनि खे फ़ुरात जे किनारे ते अचणु नथो ॾे। हज़रत अब्बास साईं शींहं वांगुरु गजगोड़ कंदे हिकु हथ में तलवार ऐं हिकु हथ में मश्क खणी पाणी भरण में कामयाबु थी था वञनि ऐं बदबख़्त उन्हनि ते तीरनि जी बरसाति था वरसाइनि। तीरनि जी बरसाति वसाईंदे जॾहिं हुनखे हिकिड़ो हथु उनजो ज़ख़्मी था कनि त पंहिंजी मश्क उहा ॿिए हथ में झले था बीहनि ऐं उन्हनि खे जॾहिं ॿिए हथ जी मश्क में बि जॾहिं उन्हनि खे ज़ख़्मी कयो थो वञे त उहा मश्क पंहिंजे वात मुबारक में झलण था फ़रमाइनि ऐं बदबख़्त मश्क खे निशानो बणाए उन में जॾहिं सोराख़ था कनि त पाणी वही थो वञे ऐं उन्हनि जे मथां वार थी थो वञे त या अख़ताह जा अल्फाज़ करे चवनि था, अदरिकनी या अख़ा, मुंहिंजा भाउरा अचु मुंहिंजी मदद जे लाइ पहुच। हज़रत हुसैन साईं जॾहिं हज़रत अब्बास साईं जी निदा ॿुधनि था, उहे जॾहिं ॾिसनि था त उन्हनि जो पाणी ज़ियान थी चुको आहे ऐं उन्हनि खे बदबख़्तनि रतो छाण करे छॾियो आहे त उन्हनि जे हुज़ूर में अल्लाह साईं जाम शहादत जो नज़रानो पेश कंदे उन्हनि खे पाण अघाए थो वठे। हाणे हज़रत इमाम हुसैन साईं पंहिंजे सिर रहिजी विया आहिनि। करबला जे ख़ैमनि में कुझु मासूमड़ा मौजूदु आहिनि। उन्हनि मासूमड़नि खे हज़रत हुसैन साईं प्यारु कनि था। अंदरि अची ऐं हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी पग मुबारक पंहिंजे सिर मुबारक ते पंहिंजे मथे मुबारक ते सजाइनि था। हज़रत हमज़ा साईं जी ज़िरह खणी ऐं पाइनि था। हज़रत इमाम हसन साईं जी जो अमामो मुबारक पंहिंजी चेल सां ॿधनि था ऐं ज़ुल्फ़िकार आली सैयदना हज़रत अली साईं जी तलवार मुबारक पंहिंजनि हथनि में खणनि था ऐं दुश्मननि मां तमीम बिन कहब पंहिंजे ललकार सां हज़रत हुसैन साईं ॾे अचनि था। हज़रत हुसैन साईं उन्हनि खे मर्दान वार जहन्नम रसीद कनि था। इब्ने काहिर कैमी अचे थो, बदर बिन सुहेल यमनी अचे थो, उन्हनि सभिनी वात पे हयो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हिन अज़ीम दोहिटे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे हिन फ़र्ज़ंद गिरामीअ सभिनी खे हिकु हिकु करे ऐं जहन्नम रसीद कयो। अबुल हनूक जो तीर आख़िरकार हज़रत हुसैन साईं जे पेशानीअ में अचे थो। खौली बिन यज़ीद अची ऐं हज़रत हुसैन साईं जे सीने मुबारक में तीर खोड़े थो। शिमिर जी तलवार हज़रत हुसैन साईं खे मुकमिल तौर ते रतो छाण करे ज़ख़्मी करे थी छॾे। सनान बिन अनस नख़ई जेको तमामु वॾो मलून हुयो, उन अची हज़रत हुसैन साईं जे सिर मुबारक ते आख़िरी जेको वार कयो, उते हज़रत हुसैन साईं फ़ुज़्तु व रब्बिल काबा जो कसम खणंदे पंहिंजी कामयाबीअ जो यकीन ॾियारींदे अल्लाह जे हुज़ूर में सर्ब सुजूद हालत में
पंहिंजी जान जो नज़रानो पेश कंदे लियज़अ अन्हुम इसरहुम वल अगलाल लती कानत अलैहिम जे माना अता फ़रमाए इंसानियत जे आज़ादीअ खे हमेशह जे लाइ घाट ऊचो करण जो मौक़ो ॾिनो। इंसानियत जे ग़ुलामीअ खे फ़िरोग ॾियण वारनि सभिनी क़ुवतुनि खे पंहिंजो सिर ॾेई ऐं मात ॾेई छॾी। पंहिंजे अहल बैत इज़ाम जा नज़राना सिरनि जा पेश करे हुननि क़ुर जे उन आज़ादीअ ख़ुशहाली ऐं तरक़ीअ वारे पैगाम खे हमेशह जे लाइ धरतीअ खे सैराब करे छॾियो। हीउ पाक रत हुयो जेको वहियो ऐं धरतीअ ते इन खां वधीक ॿियो को बि वाक़ियो बर्पा नथो थी सघे। जेकॾहिं अहिड़ी वॾी क़ुर्बानी केरु ॾिए बि सही, पर उहे शख़्स बराह रास्त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे औलाद मुबारक मां नथा थी सघनि। उन्हनि शख़्सनि खे हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जूं ईमान जी हालत में ज़ियारतूं नसीब थी नथियूं सघनि। ईंदा अहिड़ा जोधा जेके धरतीअ ते पाण मल्हाईंदा, इंसानियत जे आज़ादीअ जे लाइ पंहिंजा सिर बि घोरींदा, पर एॾी वॾी सआदत कंहिंजे नसीबनि में नाहे अचणी। ज़िब्हे अज़ीम जेका हज़रत हुसैन साईं जे नसीबनि में अचे थी, उहा हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जे ज़िब्हे अज़ीम जी तकमील आहे। शाह अस्त हुसैन, बादशाह अस्त हुसैन, दीन अस्त हुसैन, दीन पनाह अस्त हुसैन, सरदाद नदाद दस्त दर दस्त यजीद, हक्का के बिनाए ला इलाहा अस्त हुसैन। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। खुदाया बहक़ बनी फातिमा के बरकौल ईमा कुनम खातिमा।